आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट म्यूजिक डायरेक्टर डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली रिकॉर्डिंग बात रे एगो खबर न सुननी हो रात रे रे अरे के कर से करब बात रे एगो खबर न सुननी हो रात रे अब पूरा गौवा के लोग हाला कइले बा माल ओढ़नी से फसदिल गइले बा पूरा गौवा के लोग हाला कइले बा माल ओढ़नी से फसदिल गइले बा कंचन राज ओढ़नी से फसदिल गइले बा। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की वैशाली प्रस्तुति ओढ़नी से फसदिल गइले बा। दिन भर चिल्लात रहे कहीं कहीं के जान रे देखे नहीं छन भरत होला पारसान रे पारसान रे दिन भर चिल्लात रहे कहीं कहीं के जान रे देखे नहीं छन भरत होला पारसान रे अब के करा के कहे हम रनिया रे ओकरे के मन ले रही कमिया रे केहू से नहीं तनिको बतइले बा माल ओढ़नी से फसदिल गइले बा पूरा गौवा के लोग हाला कइले बा माल ओढ़नी से फसदिल गइले बा कंचन राज ओढ़नी से फसदिल गइले बा। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की वैशाली प्रस्तुति ओढ़नी से फसदिल गइले बा। सुनील सजनावा अब तो जिए नहीं पाई दीपक उज्जैन दिलक उस सच कहीं भाई कहीं भाई हाँ राइटर हो अब जिए नहीं पाई दीपक उज्जैन दिलक उस सच कहीं भाई बढ़िया के आवे यार बोलिया रे हम खाली का जहरिया के बोलिया रे आ संगे फोटो खिंचावा के उत धइले बा माल ओढ़नी से फसदिल गइले बा पूरा गौवा के लोग हाला कइले बा माल ओढ़नी से फसदिल गइले बा। स्टूडियो रोशनपुर सपहा।